गुरुवर्याक वंदन कोरनु मलगडल आशीर्वाद घेऊन मंगलाचरण सांगूया आम्ही. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरु श्रीयुत पदकमलं श्री गुरु वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगणा ललिता श्री विशाखान्वितंश्च. नमो ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणी. नमो ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति सिद्धांत सरस्वती इति नामिने. श्री वार्षभानवी देवी दैताय कृपाब्दये कृष्ण संबंध विज्ञान दायिने प्रभवे नमः. माधुर्योज्वल प्रेमाढ्य श्री रूपानुग भक्तिद श्री गौर करुणा शक्ति विग्रहाय नमोस्तुते. नमस्ते गौरवाणी श्रीमूर्तये दीनतारिणी रूपानुग विरुद्धाप सिद्धांतद्वांत हारिणी. नमो गौर किशोराय साक्षात् वैराग्य मूर्तये विप्रलंब रसाम्बोधे पादाम्बुजाय ते नमः. नमो भक्ति विनोदाय सच्चिदानंद नामिने गौरशक्ति स्वरूपाय रूपानुग वरायते. गौरवीर्भाव भूमेस्त्वं निर्दिष्ट सज्जन प्रियः वैष्णवा सार्वभौम श्री जगन्नाथाय ते नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः. पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूप स्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. जयतां सुरतौ पंगोर मम मंद मतिर्गति मत्सर्वस्व पदाम्बोजौ राधा मदन मोहनौ. दिव्याद् वृंदारण्य कल्पद्रुमदः श्रीमद् रत्नागार सिंहासनस्थौ श्रीमद् राधा शील गोविंद देव्यौ प्रेष्ठालिभिः सेव्यमानो स्मरामि. श्रीमान् रासरसारम्भी वंशीवट तटस्थितः कर्षन् वेणु स्वनैर्गोपीर् गोपीनाथ श्रीयेस्तु नः. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಹರಿನಾಮವ ನೆನೆದರೆ ಕುಲಕೋಟಿಗಳು ಉದ್ಧರಿಸುವವು. ಈ ಭಜನ मी सांगता कुणाय कलीची कलियुगाची युगधर्मूची नाम संकीर्तन म्हणून सांगितलं सर. आयची कीर्तना सेशन अंतू आम्ही कीर्तना क्लासान शिकिलाय सकड कीर्तन सांगता असाची. आमगेल गुरु आमगेल सकडाल प्रीतीची हरग्रेस रसवती माताजी हरग्रेस राधिका भाऊ माताजी हरग्रेस सखीचरण माताजी हांकां आमी मनस्पूर्वक वंदन कोरया आणि धन्यवाद समर्पण कोरया. तांणी आमकां श्लोक कीर्तन शिकोवन दिलेले. तशें देखून आज तांगेल अनुग्रहान आमी देवाल अनुग्रहान आज आमी सांगता असाची सकड जन मेळून. फर्स्ट कथा षडगोस्वामी अष्टकಮ್ಮ. षडगोस्वामी अन्नी वृंदावनाचे 15th आणि 16th सेंचुरीन तशिले गौड वैष्णव संप्रदायाचे व्हडली महात्मा व्हडली सेंट डिवोशनल गुरुस अन्नी चैतन्य महाप्रभुले क्लोज एसोसिएशनान तशिले व्हडली भक्त. अंगेल ಬಗ್ಗೆ ಶ್ರೀನಿವಾಸಾಚಾರ್ಯನ ಬರೆಯಿಲೆ षडगोस्वामी अष्टकಮ್ಮ ಮೆತ್ತ ಸಂಗುವೆ. षडगोस्वामी अष्टकम सांगू कामगेल अनिता माताजी भारती माताजी श्यामला माताजी हेमा माताजी
विद्या माताजी, शिल्पा माताजी, दीपा माताजी आणि अश्विनी माताजी. हरे कृष्णा. अनिता माताजी तुम्ही स्टार्ट करूया. हरे कृष्ण. शील श्रीनिवासाचार्य रचित षड्गोस्वामी अष्टकम. कृष्णोत्कीर्तन गान नर्तन परो धीरा धीर जन प्रियो प्रिय करो निर्मत्सरौ पूजितो श्री चैतन्य कृपाभरो भुवि भुवो भाराव हंतारको वंदे रूप सनातनो रघुयुगो श्रीजीव गोपालकौ वंदे रूप सनातनो रघुयुगो श्रीजीव गोपालकौ नाना शास्त्र विचारणैक निपुणौ सद्धर्म संस्थापकौ लोकानां हितकारिणौ त्रिभुवने मान्यौ शरण्याकरौ राधा कृष्ण पदारविंद भजना नंदेन मत्तालिकौ वंदे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ वंदे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ श्री गौरांग गुणार्णवर्णनविदौ श्रद्धा समृद्ध्यान्वितौ पापोतापनिकृन्तनौ तनुभृतां गोविन्दगानामृतौ आनन्दाम्बुधिवर्धनैकनिपुणौ कैवल्यनिस्तारकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ त्यक्त्वा तूर्णम् शेषमण्डलपति श्रेणीं सदा तुच्छवत् भूत्वा दीनगणेशको करुणया कौपिन्यकण्ठाश्रितो गोपी भावरसामृताब्धि लहरी कल्लोलमग्नो मुहुः वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालको वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालको कूजत् कोकिलहंस सारसगणा कीर्णे मयूराकुले नानारत्ननिबद्धमूलविटपा श्रीयुक्तवृन्दावने राधा कृष्ण महानिशं प्रभजतो जीवार्तदौ यौ मुदा वन्दे रूप सनातनौ
श्रीजीव गोपालकौ वन्दे सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ सांख्यापूर्वक नाम गाननतिभिः कालावसानी कृतौ निद्राहारविहारकादिविजितौ चात्यन्तधीनौ च यो राधा कृष्ण गुणास्मृतैर्मधुरिमा नन्देन सम्मोहितौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालकौ राधा कुंड तटे कलिंदितनया तीरे च वंशीवटे प्रेमोन्मादवशाद शेषदशया ग्रस्तौ प्रमत्तौ सदा गायन्तौ च कदा हरे गुणवरम् भावाभिभूतो मुदा वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ हे राधे व्रज देवी के चललिते हे नंद सुनो कुता श्री गोवर्धन कल्प पादपतली कालिंदी वने कुता घोषन्ताविति सर्वतो व्रजपुरी खेदै महार्विन्हलौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालकौ हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण अनंत अनंत धन्यवाद सक्कड माताजींक इतले आयकोन सक्कडान सांगिल आसा आयकोच इतली खुशी जाल्या सक्कड जणांनी आयकोन आसतल्या मस्त लायक जाले सक्कडान भक्तीन सांगिल आसा अनंत अनंत धन्यवाद।
आत्ता मुखारी वैष्णव भजन सांगू का गौरांगा करुणा करो आमगे लोटासची शिल्पा माताजी. हरे कृष्णा शिल्पा माताजी. हरे कृष्णा माताजी. गौरांग करुणा करो दीनहीन जाने मौसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने. गौरांग करुणा करो दीनहीन जाने मौसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने. दंदिते न धारे गौरा डाके है तुम्हारे कृपा कोरे ऐसो अमर हृदय मंदिरे. दंदिते न धारे गौरा डाके है तुम्हारे कृपा कोरे ऐसो अमर हृदय मंदिरे. गौरांग करुणा करो दीनहीन जाने मौसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने. जदि दया न करिबे पतित देखिया पतित पावन नाम केसर लगिया. जदि दया न करिबे पतित देखिया पतित पावन नाम केसर लगिया. गौरांग करुणा करो दीनहीन जाने मौसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने. पडेचे भवा तूफाने नाही का निस्तार श्री चरण तरणी धाणे दासे कर पार. पडेची भवा तूफाने नाही का निस्तार श्री चरणे तरणी धाणे दासे कर पार. गौरांग करुणा करो दीनहीन जाने मौसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेरनुदास प्रार्थना कराये सदा नरोत्तम दास. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेरनुदास प्रार्थना कराये सदा नरोत्तम दास. गौरांग करुणा करो दीनहीन जाने मौसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम
कृष्ण. हरी बोल शिल्पा माताजी. भारी ऐकून तुम्ही सांगितलं ही भजन. मस्त एक मिनिंगफुल भजन आणि मस्त एक दीन भावान देवाल कृप मागून घेवची भजन ऐकून आमकां सगळ्यांक खुशी जाल्ले. तुमगे सुमधुर आवाज इतले लायक आशिल्ले. मस्त भक्तीन तुम्ही सांगितलं. अनंत अनंत धन्यवाद माताजी. आता ईश्वर विरचित श्री राधा कृपा कटाक्ष स्तवराज स्तोत्र सांगूक आमगे लुटासाची भारती माताजी, विद्या माताजी, श्यामला माताजी, हेमा माताजी, शिल्पा माताजी, अश्विनी माताजी, ज्योति माताजी, रश्मी माताजी आणि अनिता माताजी. विद्या माताजी एक लाईन सांगितलं, माका राग विसरलाय. मुनींद्रवृंद. ओके बा. श्री राधा कृपा कटाक्ष स्तवराज स्तोत्र. मुनींद्र वृंद वंदिते त्रिलोक शोक हारिणी प्रसन्न वक्त्र पंकजे निकुंज भूविलासिनी व्रजेन्द्र भानुनंदिनी व्रजेन्द्र सूनु संगते कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं. अशोकवृक्षवल्लरी वितानमण्टपस्थिते प्रवालबालपल्लवा प्रवारुणाङ्घ्रिकोमले वरभयास्फुरत्करे प्रभूतसम्पदालये कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं. रंग मंगल प्रसंग भंगुरभ्रुवां सविभ्रमां ससंभ्रमं द्रगन्त बाणपातनै निरन्तरं वशीकृत प्रतीति नन्दनन्दनै कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं. तडीत सुवर्ण चंपक प्रदीप्त गौर विग्रह मुख प्रभा परास्त कोटि शारदेन्दु मंडल विचित्र चित्र संचर चकोर शावलोचने कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं. मडोन्मडाति यौवने प्रमोदमानमण्डिते प्रियानुरागरञ्जिते कलाविलास
पंडिते अनन्य धन्य कुंज राज्य काम के विकोविदे कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम्। अशेषहाव भावधीर हीरहार भूषिते प्रभूत शात कुंभ कुंभ कुंभि कुंभ सुस्तनी प्रशस्त मंदहास्य चूर्ण पूर्ण सौख्य सागरी कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम्। मृणालवालवल्लरी तरङ्गरङ्गदोलते लताग्रलास्य लोलनील लोचनावलोकने ललल्लुलल्मिलन्मनोज्ञ मुग्धमोहिनाश्रिते कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनं कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम्। सुवर्णमल्लिकाञ्चिता त्रिरेखकम्बुकण्टके त्रिसूत्रमङ्गली गुणा त्रिरत्नदीप्तिदीतिते सलोलनीलकुन्तल प्रसूनकुच्छगुम्फिते कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम् कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम्। नितम्बबिम्बलम्बमान् पुष्पमेकलागुणे प्रशस्तरत्नकिङ्किणी कलापमध्यमञ्जुले करीन्द्रशुण्डदण्डिका वरोहसौभगोरुके कदा करिष्यसि मां कृपा कटाक्षभाजनम् कदा करिष्यसि मां कृपा कटाक्षभाजनम्। अनेक मंत्र नाद मंजू नूपुरारवस्कलत समाज राज
हंसवंश निक्वणादिगौरवे विलोल हेम वल्लरी विडम्बिचारु चंक्रमे कदा करिष्यसि हमां कृपा कटाक्ष भाजनम कदा करिष्यसि हमां कृपा कटाक्ष भाजनम अनंत कोटि विष्णुलोक नम्र पद्मचार्जिते हेमाद्रिजौ पुलोमजौ विरिञ्च जावरप्रदे अपार सिद्धिरिद्धिदिग्ध सप्तपदाङ्गुलिनखे कदा करिष्यसे मां कृपाकटाक्ष भाजनम् कदा करिष्यसे मां कृपाकटाक्ष भाजनम्। मखेश्वरी क्रियेश्वरी स्वदेश्वरी सुरेश्वरी त्रिवेद भारतीश्वरी प्रमाण शासनेश्वरी रमेश्वरी क्षमेश्वरी प्रमोदकाननेश्वरी व्रजेश्वरी व्रजाधिपी श्रीराधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते इति मम अद्भुतं स्तवं निशम्य भानुनन्दिनी करोतु सन्ततं जनं कृपाकटाक्षभाजनं भवेत्तदैव सञ्चित त्रिरूपकर्म नाशनं भवेत्तदा वजेन्द्रशूल मण्डल प्रवेशनम् भवेत्तदा वजेन्द्रशूल मण्डल प्रवेशनम् श्रीराधिके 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 श्रीराधिके। हरे कृष्ण। हरी बोल हरी बोल हरी बोल। तुम्ही आम्ही सगळं जणांना भारी लायकून एन्जॉय केली आहे राधा कृपा कटाक्ष स्तवराज स्तोत्र सगळं जणांना मेलोडियस वॉइस आशिल्ले आणि इतले लायकून सांग लागी भारी खुशी जाले सगळं जणांक अनंत अनंत धन्यवाद। आता मुखार आम्ही गोपी गीत ऐकूया। गोपी गीत सांगू आमगे लोटासाची लक्ष्मी माताजी, विद्या माताजी, भारती माताजी, हेमा माताजी, शिल्पा माताजी, गायत्री माताजी, श्यामला माताजी, अनिता माताजी, अश्विनी माताजी आणि ज्योती माताजी। हरे कृष्णा। ओवर टू यू लक्ष्मी माताजी। हरे कृष्ण माताजी। गोपी गीतम श्रीमद्भागवतम 10th canto 31st chapter। गोप्या ऊचुः जयति तेदिकं जन्मना वृथा शयत इंदिरा शश्वदत्रहि जयति तेदिकं जन्मना वृथा शयत इंदिरा
शश्वदत्र हि दयितदृश्यताम् दीक्षुतावका त्वयि धृताशवा त्वामि चिन्वते शरशुदाशये साधु जातस सरसिजोदरा श्रीमुषादृशा शरदुदाशये साधु जातस सरसिजोदरा श्रीमुषादृशा सुरतनातते अशुल्कदासिका वरदनीघ्नतो नेह किं वदा विषजलाप्ययात् व्यालराक्षसात् वर्षमारुतात् वैद्युतानलात् वृषमयात्मजात् विश्वतो भयात् वृषभते वयं रक्षितामुः न खलु गोपिका नन्दनो भवान् अखिल देहिनाम् अन्तरात्मद्रक् विकनसार्थितो विश्वगुप्तये सकौ देवान् सात्वतां कुले विरचिताभयं वृष्णिदूर्यते चरणमीयुषां संस्कृतेर्भयात् करसरोरुहं कान्तकामदं शिरसि देहिना श्रीकरग्रहं व्रजजनार्तिहन् वीरयोषितां निजजनस्मय ध्वंसनस्मित भज सखे भवत् किङ्करी स्मनो जलरुहाननं चारुदर्शय रणतदेहिनां पापकर्षणं ऋणचरानुगं श्रीनिकेतनं फणिफणार्पितं ते पदाम्बुजं ऋणकुचेषु नारुन्दिरुच्चयम् प्रणतदेहिनां पापकर्षणं ऋणचरानुगं श्रीनिकेतनं फणिफणार्पितं ते पदाम्बुजं ऋणकुचेषु नारुन्दिरुच्चयम् प्रणतदेहिनां पापकर्षणं ऋणचरानुगं श्रीनिकेतनं फणिफणार्पितं ते पदाम्बुजं ऋणकुचेषु नारुन्दिरुच्चयम् मधुरया गिरा वल्गुवाक्यया बुधमनोज्ञया पुष्करे क्षणा विधिकरीरिमा वीरमुह्यति अदरसीदुना प्याययस्वन तव कथामृतं तप्तजीवनं कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमङ्गलं श्रीमदाततं भुवि गृह्णान्ति भूरिदा जना प्रसीतं प्रिया प्रेममीक्षणं विहरणं च ते ध्यानमङ्गलं रहसि संविदो यारदी स्पृशा कुहकनो मना क्षोभयन्ति हि
चलसि यद्व्रजात् चारयन् पशून् नलिनसुन्दरं नातते पदम् शिलतृणाकुरे सीदतीति न कलिलतामन कान्त गच्छति दिनपरीक्षये नीलकुण्टले वनरुहाननं बिभ्रहादव्रतम् घनरजस्वलं दर्शयन्मुहुर् मनसि न स्प्रमां वीरयच्छसि प्रणतकामदं पद्मजार्चितं धरणिमण्डनं ध्येयमापदि चरणपङ्कजं शन्तमं च ते रमणनस्तनेषु अर्पयादिहन् सुरतवर्धनं शोकनाशनं स्वरितवेणुना शुष्टुचुम्बितम् इतररागवी स्मरणं नृणां वितरवीरन ते धरामृतम्। हरे कृष्ण। अटति यद्भवान् अन्निकाननं तुटियग्रायते तामपश्यताम् कुटिलकुन्तलं श्रीमुखं च ते जट उदक्षतां पक्षकृद्रशां पतिसुतान्वया भ्रातृबान्धवान् अतिमिलं ज्ञते युच्यता गता गतिमिविदस्ततो गीतमोहिता कितवयोषिता कश्यजेनशी रहसि संविदं रचयोदयं प्रहसिताननं प्रेमवीक्षणं बृहदुरं श्रियो वीक्षधामते मुहुरतिं स्पृहा मुह्यते मना व्रजवनौकसां व्यक्तिरङ्गते व्रजिनहन्त्र्यलं विश्वमङ्गलम् त्यजमनार्चना स्वस्पृहात्मनां स्वजनरुद्रुजां यन्निषूदनम् यत्ते सुजातचरणां मुरुहं स्तनेषु भीताशनैः प्रियदधि महीकर्कशेषु तेनाटवीमटसिता व्यथते न किं स्वेत् कूर्पादिभिर्भ्रमति धीर् भवदायुष्यां नः हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे श्रीमद् भागवतम 10th canto chapter 32 first and second shloka chapter the reunion Shri Shuka uvacha इति गोप्यः प्रगायन्त्यः प्रलपत्यञ्चश्च चित्रधा रुरुदः सुस्वरं राजन् कृष्णदर्शनलालसः तासामाविरभुच्छौरिः स्मयमानमुखाम्बुजः पीताम्बरधरः स्रग्वी साक्षान् मन्मथः श्री गोपी गीत की जय श्रील प्रभुपाद की जय जय हरे कृष्ण हरे कृष्ण हरी बोल सक्कड माताजीनं बारी लायक करून सांगितलं आमक रसवती माताजीन सांगितलं गोपी गीत आम्ही त्या गोपील मुडान तू सांग का म्हणून आता ऐकून तशी दिसले आम्ही सक्कड जणांना भक्तीन सांगितलं एस्पेशली ज्योती माताजीन सांगताना दाळ देखून ऐकताना गोपीले बाव आमका इलवरी फील झाल्या अनंत अनंत धन्यवाद सक्कड माताजींक अनंत अनंत धन्यवाद आमका कीर्तना क्लासाचे ग्रुपाक या एक अवकाश दिलेला का एक सान सेव करचे कीर्तन सांगचे अवकाश दिलेला का सक्कड माताजी तर्फे हांव भागवत पुराण कोंकणी टीमाक धन्यवाद सांगता थोडे अनाउन्समेंट आसाची पर 1 तारीख जनवरी 1 नवे वर्ष हिस ग्रेस राधा गोपीनाथ प्रभुजी आमगेल्या प्रवचन आसा संजवाळा 7:30 इंडिया टाइम इंग्लिशान हाउ टू प्रोग्रेस इन डिवोशनल सर्विस म्हणलें टॉपिक असता सक्कड जनांनी नवे वर्सांतू न्यू इयर आम्ही भक्ती मार्गाचे लोक मस्त आमकां उपयोग जातले सक्कड जनांनी अटेंड करता म्हणून हांव विनंती करता मागीर फाल्यां सकाळीं आसा एकादशी व्हडलो दिवस संपूर्ण भगवद्गीत पारायण आसा तुम्ही सक्कड जनांनी तातूंत भाग घेवका कोण भाग घेनी तांणी श्रवण करच्याक अटेंड जावेत तुमगेले फ्रेंड्स रिलेटिव्स आमची गल पुरो जना तुम्ही अटेंड जावेत म्हणून सक्कड जनांनी अटेंड जावक म्हणून हांव विनंती करता मागीर आम्ही सक्कड जनांनी भगवद्गीतेनंतर भागवतम ऐकूका म्हणून इच्छा पाविल्ली आसा ताजी खातीरची भागवत पुराण कोंकणी टीमान प्रति शेनवार आमकां श्रीमद भागवतमाचे डेमन्स इन वृंदावन म्हणलेले सिरीज स्टार्ट करता आसाची सक्कड जनांनी रेग्युलर ते सेशन अटेंड करका म्हणून विनंती करताची आणि न्यू इयराचे फुल दिवस 31 सांजे कंटिन्युअस 6 घंटो कीर्तन आसा 25 कीर्तन तांतू सांगता आसाची भजन तुम्ही सक्कड जनांनी एन्जॉय करका आणि अटेंड जावका या नवे वर्सांतू या देवाले पुरा ऐकूचे हे भाग्य आमकां मेळ्ळेलें आसा भजन स्पीच प्रवचन या पुरे तुमकां सक्कड जनाक हांव विनंती करता पुरा जनान हे पुरे सेशन अटेंड करका प्रभुजी आनी कसं सांगू असो प्रभुजी नरसिंह आरती सांगची प्रभुजी जय माताजी हरे कृष्ण नरसिंह आरती सांगून आय सेशन एंड करे श्री नरसिंह जय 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 नरसिंह देव प्रहलादेश जय पद्म मुख पद्म भृंगम
उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानकालये इतो नरसिंह परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहामदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नकाम् अद्भुतशृङ्गम् दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे। जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज। निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल। जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद। जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव। श्री श्री लक्ष्मी नरसिंह भगवान की जय। भक्त प्रह्लाद महाराज की जय. तुमगे सत्कर जन आले आदेश असलारी आई सेशन आम्ही एंड करे उल्लैल ಅಂತ कसने चूक जलारी माफ करेची. हरे कृष्ण. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण.